नाज़रीन ख़बर है घोसपुर मां जो गांव सां शेयर कयूं पिया। घोसपुर लघु 2 महीना अगवा थी वियल ॿिनि पोरियतनि शकील लियाकत बालकानी बाज़ियाबी लाइ मुगविन जे वारसनि ऐं सिविल सोसाइटी वारनि मेन इंडस हाईवे ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हणी रोड ब्लॉक करे छॾियो आहे। 2 महीना अगवा थी वियल शकील अहमद बालकानी ऐं लियाकत अली बालकानी हथियारबंदनि हथां अगवा थी विया हुआ, जिन खे ज़िले कश्मीर कंदकोट पुलिस बाज़ियाब करण में नाकाम थी वई आहे। मुगविनी बाज़ियाबी लाइ वारसनि ऐं बालकानी बिरादरी जे सॾ ते मुख़्तलिफ़ सियासी समाजी मज़हबी क़ौमपरस्त धुरनि वकीलनि ऐं सहाफ़ी बिरादरीनि जे समें माण्हुनि घोसपुर इंडस हाईवे ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हणी रोड ब्लॉक करे छॾियो आहे। संदन मौक़िफ़ आहे त मुगविनी बाज़ियाबी ताईं असांजो एहतिजाज जारी रहंदो। इंडस हाईवे ब्लॉक हुजण करे सिंध, पंजाब ऐं बलोचिस्तान तां ईंदड़ वेंदड़ ट्रैफ़िक मुअतल थी वई आहे ऐं सभई गाॾियूं ॿेजी वियूं आहिनि, जंहिं सबबि मुसाफ़िरनि खे सख़्तु मुश्किलातुनि सां मुंहुं ॾियणो पइजी रहियो आहे। वाज़े रहे त कश्मीर ज़िले जे मुख़्तलिफ़ शहरनि मां 10 जे लॻभॻि मुगवी ॾोहारनि जे चंबे में फाथल आहिनि, जंहिंजी बाज़ियाबी लाइ वारसनि खां लखें रुपया भुंगो पिणु तलब कई वई आहे।